तोर नजरिया। जानत रहूँ ते छस करके। माँ, मोबाइल दे। नहीं, काम करना, ठंडा हो जाएगा उधर। होने दे ना, तो मेरे को गर्मी लग रहा है। दे इसको। गर्मी बहुत है। नहीं पता। यहाँ पर का निकाल दीजिए। क्या चीज को निकालेंगे? बाल में तेल लगा दूं? बाल में तेल लगाए। हाँ, कल धो लेना। हैं? यहाँ पे कहाँ पे तेल वाला है, देख तो रे दादा। फोन लगा रहे थे, उर्मिला, भेज ना उर्मिला। तब फोन होते तुम। मैं ना, मैं तो धर ही लेथों फोन ला ना, ते चलाथस ओतने टाइम धरथों मैं फोन ला। बड़ देर के लगे है, चार्जिंग लगे, कितनी लगाऊंगा, फिर यहाँ पे पीपल पेड़ करके दिया जल नहीं करी हवा मारे। इतना हवा चलत हे तो कहाँ से हो? तेल लगा दूँ वहाँ सरसों तेल पैर में। खाली जाबो पानी नहीं पीबो तो बाद मत कर। दिखा का नहीं देता। बता दी तोला पानी देता। एकर एमे हावे कि नहीं? कम। एमे सामान, मसाला। पता। वहू अइसने देवत हे आजकल अब। बहुत दिन हो गए, 3 महीना हो गइस ना। हाँ, त नहीं, वो वाले लागू अभी ओकर करे लो, पहले काली दिखा ले। वो छुपा दे रहा बेचारे। कब? ना। नहीं छुपा। बने ही कही त नहीं लो। जल्दी जल्दी कमेंट करो, कोई कमेंट नहीं करे तो मैं बैठ के देखा हूँ। के दिन बाद लाइव आऊँ, 3 दिन बाद। अभी 500 हो जाते, रोज आत रहते हैं तो ना, हो ही 500, एक हफ्ता में हो जी 500। हड्डी हड्डी हो गई हाथ में। हाँ। बने से खा के मोटाना रे। हाय, कहाँ से हो? भिलाई, छत्तीसगढ़ से। देख, मोर मोबाइल में माँ, मोर मोबाइल में मैसेज नहीं आ। देख, तोर में से देखा हूँ, एक ही ठो कमेंट ऐसे ओकर पास से नहीं आ। ऐसे होथे, तेरे से लाइव आथों ना तो मैं पकड़े। कल कितना टाइम जाएंगे? शाम? हैं? कौन है? अमन। हाँ, शाम को, रात को 7, आजकल तो 7 बजे। तेरा अंडा कर दो, रात में तारा लगा के। किशन वर्मा हाय बोलत हे, हाय। कहाँ से हो? भिलाई से हूँ। बहुत सारा भिलाई है ना माँ? चरोदा भिलाई एक ठो। एक ठो चरोदा भिलाई और ना, ये में जांजगीर चांपा तरफ भी भिलाई है। भिलाई पड़थे ओ ढान भी। और बिलाईगढ़ ऐसे कुछ है ना? बिलाईगढ़। बिलाईगढ़ ऐसे भी है। तो बहुत सारा भिलाई है, तो आप मन बता दो छत्तीसगढ़ वाले भिलाई, भिलाई दुर्ग रायपुर वाले। दोनों मोबाइल ऐसे रखे रहूँ, एक ठोक से देखूँ। और बताओ, कहाँ कहाँ ले देखत हो? किशन वर्मा अतना खुश होगे, काबर खुश होगे? मतलब बारिश होइस हे बहुत ज्यादा। सेनकी टेक, जय जोहार, बोलो जय जोहार। हाँ? कितना दिन बाद लाइव आत हूँ, पता है? वो दिन शादी में गे रहे ना, वही दिन लाइव आए रहूँ अच्छा से, मतलब बैठे हूँ 15 मिनट, 11 मिनट के लाइव आए रहूँ और ऑफ कर दे रहूँ लाइव ला। चाची मन आइस उतने टाइम, ओकर बाद एक दिन और आए रहूँ, फिर ओकर बाद से लाइव नहीं आए हूँ अभी। परसों भी नहीं आए हूँ, कल भी नहीं आए हूँ और आज भी नहीं आए हूँ दिन में। जबकि दो टाइम आतेंव ना, तो अभी तक मोर 500 सब्सक्राइबर हो जातिस। तो जल्दी जल्दी सब्सक्राइब करो जितना झन आत हो ना। सेनकी टेक बोलत हे, हाँ, बहुत दिन बाद लाइव आए हस। हाव। हाव बोलत हे। जल्दी जल्दी कमेंट करो, तान मोर वॉच टाइम बढ़े जाही। लाइव नहीं आऊँ, पता है, वॉच टाइम नहीं बढ़त हे। अभी 1-2 महीना मोनेटाइज हो जातिस, लेकिन नहीं हो। मोनेटाइज होही, फिर पेमेंट आए में, सब में दिक्कत है, बहुत टाइम लग जाही। तो जल्दी जल्दी कमेंट करो। 6 महीना में आ जाही। किशन वर्मा, आप क्या करते हो? भाई, मैं व्लॉग बनाता हूँ ना, मैं वीडियो बनाता हूँ और घर के काम बूता करता हूँ। घर के खाना वाना, झाड़ू पोछा सब ला मैं करता हूँ, मोर माँ नहीं करे। टाइपिंग वाले कंप्यूटर। हाँ, बता। किशन वर्मा, आपका पढ़ाई पूरा हो गया? हाव। मम्मी, ते ओ दिन बोचकू घर गे रहिस ना, वहाँ पे एक झन भैया रथे, सगा हमर, तेला मैं बोला, "भैया, का बोलथे, बैकग्राउंड बताना," ऐसे करके वीडियो बनाए बर, तो वो लोकेशन बताथे, पता है, सीसी में जाबे, वहाँ पे ना इतना अच्छा लोकेशन है, कहा बोला, डेकोरेशन वाले बताए से कर। एक झन भाई के दोस्त है, तो भैया छुइस ना, भाई के दोस्त मतलब भैया। सेनकी टेक बोलत हे, बोचकू कोन हरे? बड़ौदा मतलब भिलाई में बहुत फेमस हरे। हाँ, सीजी में वीडियो बनाथे वो। नाटक वाटक में सब में हेवे वो। और फेकू पूनम वाले रहिस ना, ओमे भी रहिस हे। कॉमेडी वीडियो देखे हो फेकू पूनम के, ता पहली के रहिस हे। तो कल प्रचार कर दो। किशन वर्मा, कैसा बैकग्राउंड कहाथे? रील्स शूट करबे ना, तो कोई ब्लैक वाले बैकग्राउंड रथे, कोई फ्लावर्स रखे रहिथे, त कुछ तो वैसे वाले मोला चाहिए ना वीडियो बनाए बर। जल्दी जल्दी बताओ आप मन, कहाँ मिलही भिलाई में ऐसे करके, अगर आप मन जानत हो, भिलाई हो चाहे ऑनलाइन हो, तो जरूर बताओ। 2 दिन से वही मैं सोच में पड़े हूँ कि कैसे करूँ ऐसे करके। कुछ मत कर ते, रोज नया नया पहन के वीडियो बनाओ, बेटा। नया नया वीडियो पहन के वीडियो बना कहाथे माँ हा, तो 365 दिन नया कपड़ा दी तब तो मम्मी लूट जही पूरा। इतना अलमारी में भरे थे, कैसे करूँ तो? सेनकी टेक बोलत हे, मैं एडिट करके दे दूंगा। मोला एडिट करे ला आथे ना माँ? ब्लॉग वीडियो एडिट कर लिस, मतलब इंसान विजय हो गए। आजकल तो चीजें नहीं करत। कैसे? तो कहते फोटो बना के ही हम बनाते नहीं। हमन एडिट कर डरथन वीडियो, फोटो, जैसे भी हो, थोड़ा एडजस्ट करके कर लेथन, लेकिन हो जाथे। अब फ्री में एडिट करूँ कबे, तब भेज दूँ ना माँ। काबर पैसा लेथे, पता है, एडिट करथे ते मन ह। और मैं भी एडिट करथों ना, मैं भी फ्री में एडिट कर देता हूँ, पता है। किशन वर्मा, आपने बताया नहीं, आप क्या करती हो? बतात हूँ भाई, मैं यहाँ सिलाई करत हूँ, सिलाई। मैं सिलाई करत हूँ, पार्लर सीखूँ अभी, और घर के काम बूता ला करत हूँ और वीडियो बनात हूँ। बाहर में नहीं जाऊँ। हाँ, मैं बाहर में नहीं जाऊँ, घर में वीडियो बनाऊँ, घर में ही मोर दिन बीत जाथे, पता है। और अभी मैं रील्स वीडियो शूट नहीं करत हूँ, काबर वही बैकग्राउंड वाला चाहिए ना, ओकर वजह से मैं रुक गई हूँ। किशन वर्मा, अच्छा है, कहाँ थे? हाँ, कहाँ कहाँ से लाइव वीडियो देखत हो, बताओ। और अभी तक कोई लाइक नहीं करे, देखो एक झन के भी लाइक नहीं आया है। जल्दी जल्दी लाइक के ऑप्शन है, लाइक करो और सब्सक्राइब घलो करो। मोर में अभी तक एक भी कमेंट नहीं है। सो फर्स्ट एक झन के कमेंट आए रहिस ना, कौन, अजीत हाय बोले रहिस ना, वही बस के आए हे। फिर ओकर बाद से माँ के मोबाइल से कमेंट देखत हूँ, ओकर बाद फिर आप मन ला मैं बतात जात हूँ। बताओ कहाँ कहाँ ले देखत हो। सनकी टेक बोलत, लगथे बहुत खुश हस आज, कहाथे। हाँ मम्मी, खुश हूँ। और वीडियो बनाए के टाइम ना कतनो रोवत रही ना, तो चुप होके वीडियो बनाए लगथे। पता है, हर टाइम ऐसने नहीं बना दे कोई भी, मतलब तबीयत खराब है तो ऐसे करके थोड़ा ना बनाएंगे। इंसान अच्छा देखे बर वीडियो देखथे, अगर रोना धोना देखे बर कोई थोड़ा ना ही मोर वीडियो में। सही तो। अब अपन आप खुश हो गए ले। ऐसे ऐसे इंसान पूरा। किशन वर्मा, मैं भी सीजी से ही हूँ, कहाथे। कहाँ से हस? गांव, शहर, का हरे? सीजी। बहुत बड़े हे छत्तीसगढ़। बेमेतरा में कि बालोद में कि शहर से, कौन सा शहर? एड्रेस नहीं पूछत हूँ, शहर के नाम बता, कदिहा। जैसे हमार भिलाई है वैसे। भिलाई, दुर्ग, रायपुर, कहाँ? बिलासपुर से हूँ, कहाथे। वेरी गुड, बिलासपुर से हो ना? बिलासपुर वाले मन अब्बड़ देखथे लगथे। बड़ झन ना बिलासपुर से देखथे, पता है, जो सब्सक्राइब भी करे, पता है, वो लाइव आथे ना तो जुड़थे कभी। अभी मैं तो लाइव नहीं आत रहूँ, तो मन नहीं आय, ना आतिस ना लाइव में तो फिर कमेंट करतिस ओ मन हा। किशन वर्मा, आपका वीडियो बहुत अच्छा है। रील्स वीडियो अच्छा लगता है, वो लॉन्ग वीडियो ना कोई ला अच्छा नहीं लगे, पता है मोर, पता नहीं काबर ना। कोई बात नहीं। किशन वर्मा, मैं भी सब्सक्राइब किया हूँ, वेरी गुड। धन्यवाद। धन्यवाद कहाथे माँ। किशन वर्मा, दोनों अच्छा है। अब बिना स्किप करे देखे करो ना। मोर माँ खुद मोर वीडियो ल स्किप कर करके देखथे, पता है। कते कन का बोली मैं देखूं, मैं कते कन दिखत हूँ मैं देखूं, ऐसे कह के अपना वीडियो देखेगा। अब देख तो रहे, लेकिन ऐसे सब का लाइक करे नहीं है। एक ही बार होता है बहन सब्सक्राइब, बार बार नहीं होता है। लाइक भले करना पड़ता है बार बार। तो सब्सक्राइब ला बताते कैसे करते हैं, बता कर दो। टंकी टाइप बोला तो मोला तो दोनों अच्छा लगथे। तो कमेंट करे करो ब्लॉग में, मैं कुछ पूछता हूँ, हाँ ऐसे चीज है तो बताए करो। हाँ। अउ बताओ, 15 मिनट हो गए। माँ, खाना को यहाँ लाना है, बारिश होथे पता है, तो किचन से यहाँ लाए हैं यहाँ पे। हमर दादी गाँव के रहिस हे, आगे। चनकी टाइप बोलत कमेंट करथों। हाँ, जे जे कमेंट करथे, ओकर कमेंट के मैं जवाब देथों ना माँ। Thank you घलो करथों। तुरंत मैं देखूँ ना, 9 बजे रही, अगर मैं ब्लॉग आ गिस ना, तो मैं आधा घंटा तक ना, कोई कमेंट आ गिस ना, तो तुरंत जवाब देथों। आधा घंटा तक यूट्यूब में ही रहथों मैं, हाँ, ओकर बाद ही बाकी काम करथों। चनकी टाइप बोलत हे, का सब्जी बनात हव? कढ़ी बनाहन, टमाटर वाले बनाहन, आमा फूला में नहीं बनाहन, ना ही खट्टा में नहीं बनाहन, सिर्फ टमाटर में बनाहन। और सुबह मटर आलू रहिस हे, कढ़ी मोला पसंद है, त मैं खाहूँ। एकर मन बर नहीं बना बोले हूँ, त ए मन बना मोर बर भी, त बनाओ एकरो मन बर। नहीं बनाई तो एक कनिक बनाबे त मिठाथे पता है, अउ इमन खाबो कि सब मिठाई नहीं, मिठाई नहीं जाना में। अब बड़ा कन बनाबे ना तो मिठाए नहीं। किशन वर्मा, हमर तरफ भी बारिश होवत हे। अउ सब तरफ बारिश होवत हे, मौसम ना बहुत ज्यादा वो हे, पल पल में बदल जथे मौसम। इंसान ह पल पल में बदल जथे ना, वैसे मौसम भी बदलत हे। बिलासपुर सुनबे ना, तहान सीधा रतनपुर के याद आथे। मैं रतनपुर जाए के ना मोर मौका ना गंवा दे। तो रहे रे। एक ही बार गे हूँ और सेकंड बार मैं अभी जाहूँ कहे रहे हूँ ना फरवरी में, कैंसिल हो गिस हे जाना। पूरा हर चीज प्लानिंग हो गे रिहिस, एदे टाइम जाबो, इतना बजे निकलबो। अब जिस दिन जाना रहिस ओकर एक दिन पहले कुछ कांड हो गिस ना, मतलब कोई खतम हो गिस ना, तो जाना कैंसिल हो गे रिहिस। टंकी टाइप बोलत, कढ़ी तो मोला भी पसंद हे। कढ़ी सबला पसंद रहिथे। आमा खुला मिल जाए तो, जेला खट्टा नहीं पसंद है, आमा खुला में खा लेना चाहिए, थोड़ा बहुत खट्टा रहिथे, अच्छा भी रहिथे मतलब। अउ दही वही मही डालबे ना तो एकदम ज्यादा वो खट्टा हो जाथे। दिन में खाते, रात को नहीं खाते। हमन कोई भी टाइम खा लेते हैं, लेकिन ना कढ़ी ना मोटा रोटी साथ खाबे ना तो अच्छा लगता। पहले वैसी खान ज्यादा, अब नहीं खान उतनी। बताओ, 2 दिन, 3 दिन तक मैं लाइव नहीं आ हूँ। वो सब्सक्राइबर मन अनसब्सक्राइब कर दिस होही ना मोला। चनकी टेक टैली अभी तक एक टैली का है और मैं कमेंट नहीं दिखा। एके झन के लाइक आए, कोन लाइक करे पता नहीं। मैं मोर माँ मोबाइल से देखत, मैं ही लाइक नहीं करे। अब लाइक I, second like more. कैसे लाइक हो नहीं पता। रानी, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, छत्तीसगढ़ भिलाई, दुर्ग भिलाई वाले। भिलाई भी बहुत बड़े हे, अलग अलग मतलब एरिया में पड़थे, बहुत दूर पड़ जाथे, पता है। सूरज शर्मा हाय बोलत हे, हाय भाई। किशन वर्मा, आप रोज लाइव आती हो क्या? भाई, मैं रोज लाइव आती हूँ, लेकिन अभी 2-3 दिन से मैं लाइव नहीं आ रही हूँ, तो आज ये दे अभी आ हूँ, वरना मैं दोपहर में लाइव आती हूँ और शाम को लाइव आती हूँ, इतना टाइम आ जाती हूँ, दो टाइम कंफर्म रहथे लाइव आना, लेकिन अभी कुछ दिन से लाइव नहीं आ हूँ मैं। हाँ, तो ओकर वजह से मोर सब्सक्राइबर मन शायद नहीं देखत होही, कहाँ लाइव नहीं आथे, एकर वीडियो सब्सक्राइब, मतलब एकर चैनल ला सब्सक्राइब करके रखे हूँ, ऐसे बोलत होही बस। बताओ का का साग खात हो, का का साग बनत, का का घर में? मोर माँ चल दिस होते। किशन वर्मा, कितना टाइम लाइव आती हो? भाई, मैं लाइव आती हूँ, मैं दोपहर में आती हूँ, 2 बजे के बाद या तो 12 बजे के बाद। कोई भी, अगर आप सब्सक्राइब करे होगे ना, तो नोटिफिकेशन मिलही ना, तो लाइव में जरूर आबे भाई। और शाम को तो आना मोर तय है, मैं खाना बनाहूँ, ओकर बाद लाइव आ जाता हूँ। और जैसे पापा बैठे रहथे ना, मैसेज आ जाथे। जैसे पापा बैठे रहथे ना, तो मैं लाइव नहीं आऊँ। और टीवी चालू करथे ना, आथे तहन टीवी देखही ना, तो ओकर वजह से लाइव में बैठना मुश्किल हो जाथे, टीवी चलथे तो। सनकी टेक बोलत, हमरो बर कढ़ी सब्जी भेज, ऐसे करके। हाँ, ठीक है, भेज दूँ मैं। हाँ, सरानी बोलत हे, आपका वीडियो आप खुद एडिट करती हो क्या, और फ़ोन से करती हो कि लैपटॉप से? नहीं बहन, मैं फ़ोन से ही वीडियो बनाती हूँ, फ़ोन से ही मतलब एडिट करती हूँ। मोर पास कुछ नहीं है, ये का बोला,